तन्ने शर्म आणी चाहिए, जेल काट के न्यू आ रह्या अर तू हवाबाजी खिंडांदा हांडै। तो बाबू, तन्ने बेरा है, मेरा कोई कसूर थोड़ा था, वो हथियार किसे और का था। फिर वो हथियार तेरे धोरै कुकर आया? खानदान की नाक कटवा दी तन्ने। मल्लो आले सुसरे तै बात करूं था, उसने भी इसा ताना मारया, बोल्या गुंडे गेल रिश्ता करूंगा। फिर थम चक्कर में क्यों पड़ रहे हो? मन्ने ब्याह ए ना करवाणा। अरे करवाणा के हो था, तेरे लक्षण देखे तेरा ब्याह होए कोनी। हांडी जाइए रांडा। बाबू, इसका जरूर करवावांगे, जी किमे हो जाओ। तन्ने देख्या है, देख पहरावा देख इसका। बता भाई, भुंडा लागूं? फिर के हो रहा है इस पहनावे में? थाम दोनों ने सह ले लेके तो बिगाड़ दिया यो। फिर होगी गलती बालक पे, इसने खाणा ना होया रहेगा 24 घंटे, छोड़ दे पैंडा इब तो। सारे मेरी इज्जत करा बाबू। क्यों जीना हराम कर रखा है छोरा? इज्जत तो मेरी खराब कर रखी तन्ने। बुढ़ापा में टिक जाने ने चला। माँ। हाँ भाई। माँ। हाँ भाई। फैसला हो लिया है, जमा क्लियर है। वे आपणे राजी, आपां आपणे राजी। ठीक हो गया भाई, पैंडा छूट गया। रोज की रोज तो तारीखां पै हांडणा पड़या करदा, बिना काम के धक्के खाणे थे ये। और रुपया का इतण्या का नाश हो लिया कि बस बूझै ही ना। पीसे आली तो देखी जाओ माँ, उन गंदे माणसां के दर्शन होए हर दिन कोर्ट में, उन तै पैंडा छूट्या। इब संदीप, छोरी खातर छोरा तो देखणा ही पड़ेगा, रिश्ता तो कराएंगे भाई, इसका के घर ना थोड़ी ना बिठाई जा सै। ए माँ, इतनी भी जल्दी के है? तन्ने बेरा है पहला कितनी परेशान थी मैं। थोड़ा टाइम चाहिए माँ मन्ने। बेटी, मेरे धोरै रह जा कितने ही दिन, किम्मे बात कोनी। इस गाम राम का के कर लिया, न्यू बता मन्ने। लोग बात बणांदे बार कोन लगावें बेबे। लोगां की ये तै करी है माँ, म्हारे काम आए थे, कितने दुखी हो रहे थे। बेटी तो राजा का घर नै भी कोनी खट्यावें बेटा, अपणी तो औकात के सै। तेरे बाप नै तो उध सुध सा ए कोनी, दारू पी पड़्या रह सै, कोई बड़ा सा घर ना देखा सै के हो रहा सै के नहीं। देख माँ, मैं हाथ जोड़ के कहूँ, जिसा ईब था ना, इसा मत ढूंढियो। गाय भैंस तो कोनी मैं, जो रोज की रोज खुट्टे बदलती रहूंगी। ए, तू चिंता ना करे बेबे, यो तो बाबू ने देख्या था रिश्ता। तेरा भाई देखेगा ना, तो मौज्जां मारेगी साबत उम्र। चल इब। चल भाई। चल। बाबू, बहुत आस करके आई सूं, अर मन्ने बेरा है, तू नाटै नहीं गा। आज एक बेटी अपणे बाप आगे झोली पसार के अपणी भाण नै मांगै है। बेटा, तू किसी बात करण लाग रही सै? तन्ने सारी बात का बेरा सै। तेरे चाचा की छोरी सै वा, मैं किस तरह ब्याह द्यूं? बाबू, जापणी हो तो ब्याह दे, न्यू मार दे उसने। आधा घंटा हो लिया गुंजन, तन्ने हाथ जोड़ू हूँ, झोली करूँ हूँ। भाण पूरी उम्र गुजारणी हो है, उसका के भरोसा, वो इब लिकड़ के आया, दोबारा फेर चल्या जागा। क्यों किसे की भाण बेटी की जिंदगी खराब करवाणी है? ओ जी, गलती में गया था, उसका कसूर कोन था। साहब, खुद का किसे ने कसूर कोन दिख्या करे, वो आपका भाई है, म्हारा कोनी, म्हारी भाण है, हमने 100 बार सोचनी पड़ेगी। भाई, एक तो ऊंची आवाज में ना बोले, तेरा जीजा लागे है, आई समझ में? मन्ने बेरा जीजा लागे है, पर जीजा लागे तो इसका मतलब यो कोनी, खुद का मतलब खातर म्हारी आधा कर दे। छोरे और बतेरे हैं, उड़े ब्याह देंगे हम। अरे तो थारा इतना ही सपता है ना, तो देश पाणी का कोनी भर रहा, और देख लियो। बाबू, तू इसकी सुनेगा या मेरी? घरां बुला के मेरी इतनी बेइज्जती कराओगे के? बेटा, बात में फर्क सै। तेरे चाचा की सै वा, अगला माने अक ना माने, इस बात का हमने तो ना बेरा, अर अगले के ऊपर क्यूकर दाब दे द्यां हम? बाबू, तू चाचा ना मना सकै है, भगवान का दिया और सब कुछ है, सारी चीजां की मौत सै, इसकी तो अकल पर पत्थर पड़ रहे हैं। मेरी पे तो पड़ रहे हैं बाण, और बेशक बाबू मान जाइयो, इब मैं अपणे मुंह तै कहूं हूं, कोनी ब्याहवां तो कोनी ब्याहवां, म्हारे लेखे उनका वंश मिट जाओ, चाहे मर जाओ। डट जाइए। चल गुंजन, हो गया रिश्ता। बाबू, गलत करया तन्ने। मैं बहुत उम्मीद लेके आई थी अर तमने ना पाणी फेर दिया। इब उड़े जाके मैं के मुंह दिखाऊंगी? अरे इसने तो मेरे धणी की इज्जत ना राखी। मेरे तै घणा बड्डा हो गया के तू? छोटे बड्डे की बात कोनी आड़े। तो फिर के बात है? बात गलत सही की है। तो या सही है, घरां बुला के मेरे लोग की इज्जत तारो तम। ए, कम बोल, तेरा धणी खुद इज्जत तरवाण आया है, इसने बेरा कोनी मेरा भाई किसा है। क्यों, तू देख आई थी? चल। वो बेरा है, इब तो थाने बताया है। के चाल है? बाबू, इस घर में कदे पैर नहीं टेकूंगी मैं। मत टेकिए जा, हमने वा विधवा ना करवानी। इनकी चाली के दो धेले की लुगाई की, या रांड फालतू बोले। गुंजन, मुंह संभाल के बात करे। भाई, तन्ने ना जो करया वो गलत करया, याद राखिए इस बात ने। मन्ने तो कर दिया गलत। आगे ना हो ले। के आगे ना हो ले? तो फिर? आ छोड़। याद रखिए बाबू, जो तन्ने करी है ना आज, मैं कदे नहीं भूलूंगी। ए बेटा, के करया मन्ने? आई समझ में? मेरे घर सीधे लेके नहीं आ जिए। अरे कोनी बड़दे हम। हाँ। तू लिकड़ आड़े तै। अपना हिस्सा बंटवाऊंगी मैं। दे दूंगा तन्ने हिस्सा, आई साली। बस रे। मैं नाटूं था बजरंग ने, ना जाओ बेटा, खामखाई ने जात तरवाई ने, कोनी हो रिश्ता इसका। क्यां तै कोनी होवे? के कमी है मेरे छोरे में? खूबी के तेरे छोरे में? 70 तो दाग लाग रहे हैं। कित तै के मना होंदा, दुनिया के बाळकां के लाग रहे इसे इसे तै, समझ में आई? अर थम घर के इतना बड़ा मुद्दा ठाओगे तो गली मोहल्ले के तो काम आएंगे। अरे काम ए इसा कर रखा उसने तो। तो होगी गलती उस पे, कै एक बार सुनेगा? आगे कहण लग रहा कोनी करूं गलती। फिर मान गया अगले। मुंह माई वा सुनाई है। बेहूदे हो रहे हैं धक्के तै। यो तो भाई की ए मेर में गया था, अक ले मेरा भाई लपेटे जा, पर तू सब तै पहले कूदा है, कोनी होवे रिश्ता। तो अपनी छोरी ने कौन डोब देगा? क्यां तै? सुथरा कोनी यो, लंगड़ा सै, काणा सै, अक टूंडा सै। वो भी सज्या। जेल काट के आ रहा, जेल। कै बार समझाऊं तन्ने? तेरे तो दिमाग में बैठा ली या बात, अर कदे भी ना लिकड़े जिंदगी भर ती। तू तो न्यू ए सोचे यो रांडा ए हांडे जा। पहला समझांदी इसने, क्यां नै इसे कांड करे था? समझा रख्या है, तू मानना है मेरी? हाँ, बात गेली बस एक के कह दे है, तू मानना है मेरी। तो इब के करके छोड़ेगा, छोरा का रिश्ता होण देगा, कोनी होण दे? मैं के नाटूं सूं, करवा ले। होगा ब्याह तो इसका। तू और जाया किते? चली जांगी, मेरी चालेगी, उड़ै ती तो हांडूंगी। दोनों माँ बेटे जाओ, यूपी पूज जाओ। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। हाँ, नुगरा माणस आंख बदल जा, हो समझदार की मर हो सै। बजरंग कड़ै रह गया? माँ, वो तो अपने दोस्त डिम्पल धोरे गए। मन्ने तो ब्याणी ते बस में बैठा गया था। उस धोरे के लेण गया है वो? माँ, म्हारे घर के तो नाट गए। वो जिक्रा कर रहे थे, के बेरा किते ताले के ताली लाग जा। या तो ठीक कह है बेबे, के सारे एक जिसे थोड़ी हो हैं, किसे न किसे में तो राम बड़ेगा। पर तू चिंता ना करे, चल माँ, ये दो चार पेडे पाड़ आऊँ, चा बना के प्याऊंगी तने। के चा पीऊंगी माँ, गई थी किमे सोच के, अर हो कुछ और गया। भाई अर बाप सर पर चढ़ गए, सूधा जूतियां। कोई बात ना बेटी, ना टेंशन ले, बन जाएगा कितोड़े, देखी जाएगी। भाई गुट्ठी तो ल्यूं कोनी। के बात? वो भाई 100 लफड़े करे उसमें, 70,000 रुपये दे दी कैश, मैं आप बनवा लूंगा जो बनवाना होगा। चलो। अरे एक बात और बता दूं भाई, अगला का ब्योंत सै घाट, जमा गरीब आदमी है और तलाकशुदा छोरी है। कदे तड़कै नू कह बताई कोनी थी। तो दिखा तो दे छोरी एक बार। छोरी आला तो बात हो ही रही है भाई, ज्याए तो तन्ने लेके चलण लाग रहा हूँ। तू हाँ भर बस। तो म्हारी तो हाँ ए है, म्हारी कोई दिक्कत कोन्या। ना है तो चल भाई। आजा। देखो जी, जै किमे अलबेल हो नै, इब्बे बता दियो। पहलड़ा तो इब मुश्किल पैंडा छुट्या है, ओड़े घणी दुखी थी। अर मेरा बाप सै, वो ना बराबर है, अर थामनै मेरा बेरा है, किसा एक सूं। किमे दिक्कत कोनी जी, अर कोई भी दुख कोनी हो। बता बे डिम्पल, तन्ने तो सारी बातां का बेरा ए है। हम जी म्हारे मुंह तो के कहवां, थाम उड़ै जाके देख ल्यो। अर यो थारा गाम का है, इस तै पेटा भर ल्यो। संदीप, क्यां बात की टेंशन ना ले, छोरे में कोई कमी कोनी, जमा बढ़िया घर में जा है, गंगा में जौ बो दोगे थम। ठीक सै भाई डिम्पल, हम तो तेरे ऊपर विश्वास करां हां, इसी ए बाण तो तेरी, इसी ए मेरी। जै धोखा करेगा ना, तो नू सोच लिए, सगी बाण गेली हो गया। अरे संदीप, धोखा क्यां तै करणा है यार, बाण मेरी भी तो है। तेरी सै बेटा, न्यू ए तो कहवां सां, तन्ने न्यू भी बेरा है, राखी बोल कै नै जवाब नहीं देगी, उल्टा उत्तर नहीं देगी बेटा, इतनी सूधी है। चलो ठीक सै, म्हारा तो पसंद सै, मैं तो सोण करे दूं भाई। कर दे। ले बेटा। आशीर्वाद ले ले। खुश रहो बेटा। चलां फिर? हाँ, चलो। रोटी बनवा देंदे डिम्पल। ना, रोटी तो खा के आए थे। आजा। चल। सुथरा काम हो गया है। वो तो अक्षय मन्ने उस दिन छोड़ दिया, वो ना उसका घणे मारदा मैं। कोई तेरा सूसा सा मार देगा। कित सै फिर वो मन्ने मारणिये? मेरा गाँव है अर मुद्दे हैं। गात तो देख ले अपणा, तेरे तै ज्यादा वजन तो हथियार में पा जा है। जिब्बे तो तन्नै कहूँ हूँ, वो पाई आला हथियार जिब हाथ में हो ना, तो 100 किलो। अरे बेशरम, किस घड़ी में पैदा हुआ था मेरे घर में? तू कित भेज्या था? आड़े बैठ के सिगरेट पीण लग रह्या। ना बाबू, मैं तो केपी धोरै काम आया था। यो हाथ में के है? इसकी है। झूठ बोलैगा? झूठ ना बोलता, बूझ ले चीज तै। मेरे धोरै बैठा था ताऊ यो, सिगरेट तो मैं पीण लाग रहा था। ओ भाई, सफाई देण की जरूरत कोनी। 20 मिनट होगी मन्नै देखदे नै, थम सुट्टे मारण लाग रहे हो कुकर। हुक्का बीड़ी तो ताऊ पिए लिया करां आजकल, इसमें कौन सी बड़ी बात है? तू आगे नै हो, घर नै चाल, तन्नै मैं बनाऊंगा। शर्म कोनी आंदी तन्नै जमा भी? माँ। हाँ भाई, आ गया के? आ गया, क्यों धूल ठावै है? के धूल ठाऊं थी भाई, आंगण भूंडा हो रहा था, वा बहू डांगरां आळां कानी गई थी। किमे बणी के बात? बण गई कोनी, मैं तो पक्का करया है माँ। अच्छा रे। और के? बहुत अच्छी बात बेटा, या तो। इस तै आच्छी तो भूंडा ही मर जांदा। क्यों बेइज्जती कराण ला रहा है मेरी तू? के हो रहा बाबू, क्यां तै मारण ला रहा इसकै? देखिए भाई, बिना बात नै मारण लाग रहा है। और के करूं? केपी गैल बैठ के सिगरेट पियो था आज? ना भाई, मैं ना पीऊं था। वो केपी पियो था, मैं तो बैठा था बस खाली। भाई, एक तो थारा मत झूठा सै, चाहे तो तू हो और चाहे तेरा बाबू हो। माँ, मैं तो झूठ बोलता कोनी, मेरा मुंह सूंघ ले। तेरा छोरा साची है, मैं झूठा हूँ। भाई, सूंघ ले तेरा मुंह, ये बात सुण ले, तेरा रिश्ता कर दिया है और ढंग से रह ले। नाट जा अगले नै, कोनी करा रिश्ता यो। क्यां तै नाट जा? अरे उसके भी करम फोड़ेगा यो। कितने करम ना फूटैं, के बेरा वाए पीछे यो सुधर ए जा। मेरी बात सुण भाई, अर बाबू इसा सिगरेट तो पी है इसने, के बता स्प्रे पी ली। सही चल रहा भाई, दारू प्याणी और सिखा दे इसने। ना, तन्नै शर्म आणी चाहिए, तू उड़ै तै ल्यावैगा गधा गधा मारदा उड़ै जवान बाळक कै। इसनै शर्म कोनी आंदी? कोई टोकदा कोनी तन्नै? अरे काम करण की उम्र सै इसकी। इसकी तो ऐश करण की उम्र सै, अर ऐश करेगा। हाँ, मेरी बदनामी करवा दियो सारा। चल आगे नै हो ले। चल रे। भाई, कोई नौकरी की बात कर ले। हाँ। ना तो नुए पीछे पड़ा रहा बाबू। मर लेगा ना तू, करेगा नौकरी। तेरी पहली और आखिरी गलती है। पेलसन बंधवा दी तेरी तो। के बणा है? आलू पड़े थे, वो ही बनाए सैं। राम राम चौधरी साहब। राम राम जी, राम राम। राम राम चौधरी। बैठो। और ठीक सो? ठीक सां, बहुत दिन में गेड़ा मारया। बस आड़ै पड़ोस में भैंस लेण आया था, मखा ले आया हुआ, उड़ै भी होया सूं। कई दिन हो लिए थे आपके दर्शन करे भी। बहुत अच्छी बात जी। माँ। गुंजन है, ठीक सै बेटा? हाँ बेटा। यो के है बेटा? न्यू क्यों करण लाग रही है? पा गया मेरे घर का रास्ता, के करण खातर आया है? के बोलण लाग रही गुंजन? तेरा बाप सै यो। मेरा बाप तो उस्से दिन मर गया था बाबू, जिस दिन मैं इज्जत तार कै घर तै भेजी। जिस घर में मेरे लोग की इज्जत नहीं हो, मेरी नहीं हो, वो घर कोनी मेरी खातर। ए बेटा, पुराणी बातां नै क्यों गाण लाग रही? होगी थी गलती, फिर भी तेरा बाप सूं, तेरे घर नै तो आ सकूं हूँ। अच्छा बाबू, धनुष में तै तीर छोड़ दो तो वापिस आ जाएगा? म्हारी इज्जत तारी ओड़, वापिस आ जाएगी। मेरा लोग ना। क्यां तै कलेश तार रही है? घूंट चा की प्या दे इसनै, आया सै तेरी देहली पे। मैं चाय कोनी प्याऊं। सांसें ना लेंदी। मैं तो घर तै काढूंगी, जिस तरह मैं काढी गई थी। आए, इतनी बड़ी बात भी कोन थी। अरे ऐबी कै कौन ब्याहवै अपनी छोरी? क्यों बाबू, कौण का ऐबी है? ये तो लोगां ने झूठे दोष ला रखे हैं। तन्नै आच्छी ढाळा बेरा है, मेरी कोन्या चालै उस रिश्ते के बारे में। यो और तेल गेरण नै तैयार रह सै। तेरी बाबू भी ना चालती, तेरे घरां चालै, तेरे छोरे बहुआं की। इनका नाश जा रहा है, रांडी रंडुआ का। ए, घणी फालतू नहीं बोल्या करै सै, के मुंह तै बाहर बोलै सै, बाप सै तेरा। अर वो के तेरे भाई भाभी कोन्या, इतनी बोलण लाग रही। मेरी खातर तो माँ उस्से दिन मर गए थे। आगे नै ले जा। चल। जा बाबू, मेरे घर तै बाहर जा। ए, फालतू ना बोलै, तेरा घर हो ना, उस दिन काढ दिए। बाबू घर कोन्या जाण द्यां। बैठो जी। रहण दो चौधरण, मेरे मारे रोला करण की जरूरत ना सै। रोले की कौन सी बात होगी इसमें? बेटी दे रखी इस घर में तन्नै। होई बाबू शर्मिंदगी फील? उस दिन शर्मिंदगी मन्नै नहीं फील हो रही थी, जब मैं थारे आगे झोली पसा रही थी कि बाबू, वो छोरी का हाथ ना मेरे देवर के हाथ में दे दे, पर तन्नै एक नहीं सुनी। आज उस्से जगह पर तू खड़ा है, जिस जगह मैं खड़ी थी। सोच बाबू कि मेरे भीतरले में क्या बीती होगी। मन्नै बेरा मैं उड़ै क्यूकर खड़ी रही। बस एक जब मेरा भाई मेरे सर पर कूद कूद कै बोलै था, अर गेल्या मेरी भाभी, जब ना बोल्या तू। बेरा नहीं बेबे, के करके छोड़ेगी तू, तळेगी के इसनै? हाँ। कोल्हू में पीड़ेगी। लिकड़ बाबू बाहर। गुंजन। रुक जा माँ। कौन ठा के? तू के सोचा था कि मेरे देवर का रिश्ता नहीं होगा? उस दिन हम सही सै। बेशरम है। एक आध और मार इसकै। तेरा बाप सै यो। शर्म आई तन्नै? आई शर्म। माफी मांग इसतै। काबू ए कोनी आंदी ना किसे कै। कोनी मांगती मैं। मैं माफी कोनी मांगू। रहने दे बेटा। पापा, मैं माफी मांगू आपतै। कोई जरूरत ना बेटा, करम ए मेरे इसे सैं, गलती कर दी मैंने, अक मैंने चाचा आले छोरी के बारे में सोच ली। कोई बात नहीं, आ जाओ, बैठो। बात सुनो। आ जाओ जी, आ जाओ। आ जाओ। कोई बात ना, बेटी है वा। इसी कोनी थारी छोरी। सै उसमें। गुस्सा है, भूल जाएगी। आ जाओ। आ जाओ। बैठा रे, मैं बनवाऊं चा पानी। तो मन्नै के बेरा था बेटा, मेरे गैल नू करेगी वा। अरे तो बाबू, हमनै तो बेरा था नै, मैं हाथ जोड़ू था तेरे आगे, अक मत जा, मत जा, ये मेरा खून खौलण लाग रहा है, मैं जाके नै किमे कर दूंगा उनके। उसे दिन देख लिया था, क्यूकर वा ऊपरां ताणी पड़न लाग रही थी। अरे मेरा बाप सूं मैं, औलाद धोरै भी ना जा सकता के? तो जो औलाद नै कोनी दिखे के मेरा बाप सै? कोई ना, जब मैं महसूस ना कर रहा, तुम क्यों करो सो? बाबू, महसूस होवे है। अगर आदमी गलत नै गलत कर, फिर भी उसनै गलत नहीं मानने ना, तो दर्द सागी हो है। तो उसकी आंख्यां पट्टी बंध रही सै, जिस दिन वा खुलैगी ना, उसनै भी बेरा पाट जाएगा। उसनै किम्मे कोनी बेरा पाटै, और कोई जरूरत ना बाबू आगे तै उड़ै जाण की। तेरी ओड़ की मरगी वा, आई समझ में? अर आड़ चढ़ण दे उसनै देहली पे, जै मैं आड़ै होऊंगा तो आप्पे कोनी बड़न दूं, अर जै मेरे पीछे तै उसनै इस घर में पैर टेक्या है, तो फिर थम दोनों देख लियो बाबू। आ तो जाण दे आड़ै उसनै, उसकी सोड़ सी ना भर दूं तो। ए बेटा, गलती तमने भी कर रखी सै, आयां का मान ना राख्या तमने। उसने रख लिया बाबू, उसने तो किमे भी कोनी रख्या, छोटे बेटे की शर्म भी ना राखी। अरे बाबू, नाटे हम प्यार ते थे, पर धक्का क्यूकर कर रही है वा, मेरे तो नू समझ में कोनी आ रही, इसा के लोभ है उसके मन में। प्यार ते नाटे थे, उनकी बेइज्जती करी थी तुमने भी। सांचली बेइज्जती करी थी। ठीक सै बाबू, इब हो गया, उस पर तो गेरो माटी, अर आगे खातर ठीक सै, थम भी चेत में आगे। कोना जाऊं मैं। हाँ। खामखा रोज रोज की बेइज्जती, बढ़िया अपने घर नै रहूं ना, वो बढ़िया सै। रोटी घाल ल्या दिए। स्याणा, मैं भी चाल पड़ती। अरे टोक हो जाएगी, तू घणी सुथरी उड़ै ब्याह में। आजा। बकवास ना करो। बकवास क्या हो थारै? तैयार हो रही है रे। फिर तैयार हो रही है तो धक्का तो ही, हमने कही थी तैयार हो ले तू। फिर के बात होगी, ले जा बहू नै भी। ए माँ, इसा ए काम है इनका, बता बहू के करेगी? अरे बाबू, एकली दुखी पा जाएगी गाड़ी में, पाणी पूणी सौ बात सै, ले जा इसनै भी। ले चल भाई। ना, पागल बात नहीं करया करै, आगला जोर पड़ै। माला कड़ै धर दी? उधर ही ले आओ। ले दे। आगले का तो जोर ना पड़ रहा, आपका पड़ रहा है। नाट जाते मेरे तै। तो कही भी कोनी किसे नै, धक्का तैयार होई है। चालण दे फिर। ले जा इसनै जा, क्यों आड़ै जी दुखी करै इसका? मैं रही घरां, मैं संभाल ए माँ, इसकी बात कोनी, अगले का तन्नै बेरा देणा लेणा कोनी पड़ता अगले नै। किमे ना देणा लेणा, वो दहेज हम आप्पे कर लेंगे। जा बेटी, तू ना, जा। रह जा, चल, आजा भाई। बावळा हो रहा के बजरंग? हाँ, बावळा हो रहा हूँ, चलो। बेबे, रख दे माला, क्यों मार सुनना दे रहा? बजरंग, इब तो निपराम हो गया होगा। भला हो भाई तेरा डिम्पल, भगवान नै सुण ली। अर जोड़ी भी जमा राम सीता की मिलगी। खुश रहो बेटा। मौसा, रोटी बन रही है, आ जाओ, खा लो। चलो। सही कहो ना बाबू। बढ़िया जमा। आगे बेटा। आगे माँ। सुख शांति रखे परमात्मा। ओहो, बहू के ल्याया बेटा, जमा चांद का टुकड़ा ल्याया सै। या तो गुंजन नै भी फेल कर रही है। गुंजन, देख ले तेरी दुराणी, इसी आई सै, अपणा पड़ोस में किसे कै बहू कोन्या। माँ, भाई तै मैं भी तो सुथरा हूँ, बहू तो आणी थी सुथरी। मेरे तै के भाई, तेरा तो गोंडा रुक्का है। हाँ, इसका तो सै ए रुक्का गाम में, इसकी बहू भी सुथरी, यो भी सुथरा। कहण लाग रही माँ। तो तेरै के जलन होगी? मैं क्यों जलूंगी? मजाक करे भाभी। आ जाओ। काली हो जाएगी बळ बळ कै, नहीं भी इसनै देख कै दूसरी नै। चालो ले भीतर नै। बहम सै माँ। अर ब्याह में थोड़े दिन रह्या करें। ऊँटणी बरगे होठां आली। आए, मन्ने सुनी तेरा बाप दारू दूरू पीवे है। एक आधी बार पी ले बेबे। अर मन्ने नू सुनी है, ब्याह में भी कोनी आया। बेबे, बाबू दारू घणी पी रहा था अर कदे तमाशा करे, इस मारी बुलाया कोनी। चलो बढ़िया सै जीजी, ब्याह बिना रोले का निमट गया। आई, या चैन नकली है के? हाँ बेबे। अच्छा, दिखा मंगलसूत्र भी। घर क्यां ने सोने की टूम कोनी घाली के? उनका ब्योंत कोनी बेबे। म्हारल्यां ने भी किम्मे कोनी करया। बता, 250 रुपये की साड़ी चढ़ाई है, इसी लागे है जणु तो बिहार तै बहू आ रही हो। खैर कोई बात ना, मैं दो तीन साड़ी दे दूंगी, जब मुंह दिखाई होगी ना तेरी, तो वो पहर लिए। बाहर क्यां के स्यामी बेइज्जती थोड़ी कम होगी। और जीजी, मेरी बात का बुरा ना मानिए, तू तो मेरी छोटी भाण बरगी सै। भाभी। आ गया तू? के कहो थी भाभी? कुछ ना, आपकी भाभी राजी कोनी के ब्याह तै? ना, इसी तो कोई बात कोनी। लागे तो नुए है कि राजी कोनी। तो किमे होया होगा? होया के, ताने से देण लाग रही थी। भाभी की मजाक करण की आदत सै, न्यूए कह दी होगी किमे। कदे तो नु कह टूम ना चढ़ाई थारे घर क्यां ने, कदे नु कह या किसी साड़ी पहर रही है, किमे किमे कहण लाग रही है। कोई ना, वा तो मन्ने भी कह दे है। अर रही बात टूमां की, ये ले देंगे। बता तन्ने के चाहिए? देख लो आप। भाई। हाँ। इन्ने फेंक दे, रास्ता बणन ला रे। सारे काम मैं कर दूंगी भाई। रुको, हूँ। राखी की एक आधी टूम बनवा दे। बनवा ले। माँ तू बनवागी, मैं थोड़ी बनाऊंगा। क्यों? तेरे हाथ पा लूं चाह तू? साबत सा कमा ले और बहू की टूम बनवा दे। लो, एकदम तो थोड़ी कमाई जा। नौकरी लागूंगा, फिर तन्ने दे दूंगा बाद में। बेटा, इब पार ना पड़े। पहले तो एक पेट था, इब दो हो गए, और भाई हो गया तेरा बराबरिया। वा बात तो ठीक है माँ तेरी, पर एक बार कर दे टूम आला काम। ठीक सै, देखूंगी, तेरा बाबू नै आण दे, देखां बात करूंगी उसतै। अर मेरी बात सुन ले बेटा, ये बराबर के हो गए हो दोनों जने? माँ, बराबर के हो चाहे ना, म्हारे के मांगे यो? मेरे खसम की कमाई तै बनवा रखी टूम मन्ने, अपनी नुआई कमाई तै बनवा। आप तो उड़ा दे, उर फुर कर दे है, कदे दारू पी ले, कदे नशा कर ले है, अय्याशी। कद से ही देख लिया दारू पींदा मैं, उल्टी बात ना करे यार भाभी तू। झूठ तो बोले मत ना, आई समझ में? आई समझ में? मेरी माँ तै कहण रहा हूँ, तेरे के जोर पड़ रहा है? तेरी माँ कमा के कोनी लेके आती, मेरा लोग कमावे है, तो जोर पड़ेगा मेरे। तै फालतू ना बोले। या आंगली ना दिखावे, ना हाथ तोड़ के दूसरे हाथ में दे दूंगी। कदे ना तोड़े भाभी। छोरा। क्या करेगा? क्या करेगा? क्या करेगा तू? काम कर ले ना तेरा, देख ले, कर दूंगा। बिना काम ना माथा मारे इसका गेला। दम ना तेरे में, आई समझ में? ले। छोरा। तू मेरा हाथ लाया। ए, डट जा। गई ना? हटिए माँ। हाँ, के करेगी? मन्ने मारेगी ये बीच में। तो पाड़ दी सुसरे ने। अच्छा, चले ने। तू चल। आ देवर लागे तेरा, न्यू ना बोल्या करे, हाँ। जमाई मुंह आया बोला। देख ले, कितना जोर पड़ गया इसके। तेरे हाथ निचले कोन डटे, पाड़ूंगी तेरा रापटा। तो कितनी बोला थी यार? बोला थी भोका पर जा रे। हाँ। तू है कोनी काम का। डट जाया करे ना। हद करे रखी तने तो। और मार ले मेरे। मार ले के ना मार ले। छाती का पां लगा रखे ने कम ने। सुना है? हाँ। क्या हो गया? है? हो गया जो कुछ होना था। किमे होया भी होगा? तेरे भाई ने मेरे थप्पड़ मारया। के बात? वा तो उसतै पूछ जाके ने। के बात सै, वा बता दे ना, के बात सै? बता दी। अरे, मेरे ऊपर हाथ ठाया, मेरे तै गाली गलौज करी। मैं बड़ी भाभी हूँ उसकी, माँ समान, पर उसने माँ के स्यामी मेरी गेला हाथापाई करी। तो तू बता, तने के करना चाहिए? आदमी सै तू मेरा, लुगाई कोनी। और जे तने उसको कोई जवाब नहीं दिया ना, फिर इन हाथां में चूड़ी पहर लिए। चल, आगे नै हो ले। आगे ने क्यों हो ले? आड़े बैठी रहूंगी जब तक मन्ने न्याय नहीं मिलेगा। गलत करे तेरे भाई ने मेरी गेला। तू घाट कोन, तन्ने किमे न किमे करया होगा। के करया मन्ने? अपने बाप के धक्के मार दिए, उसके मारी, हैं? घर छोड़ के आ गई थी। उसके मारी 70 बार सुनी मन्नै उनकी, यो गलत करया मन्नै। तो कह देंगे उसने भी, आजा। कहण तै काम कोनी चालै, मार उसकै, अर मेरे स्यामी मारेगा। तो आजा, गलती मान लेगा वो, आगै नै तो हो ले तू। फायदा कोनी मेरा आड़ै रहण का, मैं ढेल तै बाहर पैर टेक दूंगी, जब मेरी गई होड़ी इज्जत वापस नहीं आई तो। तू चल भीतर आजा। कोनी चालती मैं, मन्नै कह दी ना तेरे तै। तो कह दूंगा अक्षय, आजा। कोनी चालती मैं। अक्षय है। के बात होगी भाई? माफी मांग इसतै। माफी? क्यां की? क्यां तै मारे तन्नै इसकै? भाभी कोनी लगदी तेरी? माँ तै बूझ ले, के बोल रही थी या? मारे। डट जा। मैं कहूँ मारे। ये तो भाई भाई पै लठ बजवाओगी के? माफी मांग ले भाई। तन्नै शर्म कोनी आई? बस इबे। ठीक मारे तेरै। बाहर निकल जा। मान जा बेटा। देख लूंगी मैं, सारे खानदान नै देखूंगी, गंदे नीच घटिया आदमी। चली जा। आजा। इसकी तो जबान गंदी हो रही है। चल। चलो रे भीतर में। जाण दे, के फांसी फिट करवाओगी या। जूते ल्याओ थी रे। एक आधा काम अपने आप भी कर लिया कर। ले आओगी बाबू आंधी। बाबू। गुजरे? के हो गया? बाबू, गलती होगी मेरे तै। पहले तो हाथ मत जोड़ मेरे आगे। आए, इब के काम में आई है तू आड़ै? डट जागी ये। गुंजन, के हो गया? रो क्यां तै तू? भाई, उड़ै तेरे जीजा नै अर उसके भाई नै मेरै मिलकै मारे अर मैं घर तै काढ दी भाई। मारे? हाँ। सही मारे, उड़ै भी इसे काम करे होंगे जिसे आड़ै करे। भाई। मेरै क्यों मारो जी, इसे का मार ले। हट जा। अरे। चल भीतर। बावळा रह के तू। चल भीतर। कोनी जाती भीतर। भीतर हो ले। डट जा ए बहू। बहुत हो ली सै। हाय। फेर ये छोटी मोटी बात तो बेटा घर में होती रहे, उसका यो मतलब थोड़ी तू आड़ै आ जाएगी। आई कित सूं बाबू, मैं तो धक्के मार के काढी हूँ उसनै। मन्नै तो सिर्फ मेरे देवर तै या ही बात कही थी कि तू कमा ले, अपणी नूहां की कमाई तै पूरे पाटेंगे। इस बात पे कसाई की ढाळां काटे हो गेर के नै। कोई बात नहीं। रो ना। रो ना तू। री घेटी काट दूंगा जै इसतै किम्मे कही है तो। मैं यो आया। तेरा दिमाग ठीक सै? परै हट। अरे या किम्मे बोल जा। बात या सुनिए मगरमच्छ की। वैसे बहू बहुत होगी। ए बेटी, देख, एक बात साच बताइए अपने बाबू तै, या ही बात सै ना? हाँ बाबू, या ही बात थी। तेरे सर की कसम, मन्नै सिर्फ उसतै कमाण की कही थी। जै या ही बात सै ना बेटी, तो चल, तेरे ससुराड़ में चालांगे। तेरे भाई का बेरा है ना, वो नाश कर देगा सब क्यां का। गुस्सा 2 ही मिनट का होया करै, जो आच्छे आच्छे रिश्ता नै खराब कर दिया करै। मैं इसा होण कोनी दूं। आजा। ना बाबू। आजा बेटा। बाबू, मेरी माँ। मौसा, कित सैं वे मर्द जो लुगाइयां पै ठावैं हैं? तन्नै तो शर्म आणी चाहिए कम तै कम। तू तो इस गाम समाज में बैठता होगा, न्यू करवावैगा बैठा बैठा घर में। बेटा, मैं घर ना कोनी था उस टाइम। यो। छोड़ दे बाबू, हाथ करे तू तोड़े। गंदा खानदान में छोड़ देगी। सारी उम्र। छोड़ दे इन्हें। लाइए हाथ इसका। चाल इसका नहीं। हम तो ना चालां इसके कानी, पर जब इसने मेरै मारया, जब तो ना बड़्या बीच में। के कमी थी मेरी छोरी में, जो तमने हाथ लगाया के? या ही तो कमी थी, जो थमनै दिखदी कोनी। या टाटण लाग रही है, नू तो बूझ लेंदे क्यों मारया, क्यों बात होगी? इसकी गलती ना दिखदी भाई, थारी गलती दिखै है। दो थप्पड़ मार दिए इसकै, अर कितना भूंडा बोल दी गई थी या गली में कै, अर वो लफ्ज भाई बोलण लाग रहा है, गंदा खानदान और फलाणा। मेरी बात सुणो जी, कहा सुणी किसकी कोनी होंदी, लेकिन जिस तरह एकदम जोश में आवै है, वो थोड़ा आच्छा कोनी। थारे गेल भी लड़के आई थी एकदम या, कोई बात थी उस दिन? बता ना, आज चौधरी बन के आ गया इसकी मेर में, उस दिन तन्नै किसी कै लागी थी या? तेरे बाबू नै बूझ ले रे, आड़ै आया था घर नै जब के हाल करया था इसका। धक्के मारे थे। ये मात ले लाग रहा यो, भूल गया ना बातां नै। हाय, के कहण लाग रही? ए, म्हारे गैल जो करी सो करी, कम तै कम अपणा घर तो बसा ले तू। घर बसा रखा बापू, मेरी कोई गलती कोनी। चाहे एक बकवाओ, चाहे लाख बकवाओ, मन्नै सिर्फ इसतै या बात कही थी, अपणी नुआई कमाई तै पूरे पाटेंगे, नु लुगाई ढाळा हाथ पसार ले ना, नु घर कोन्या बसै। अर जै तेरे कमाणा बस की कोनी ना, तो तेरी लुगाई नै इसकै बैठा दे। गुंजन! भाई। तू बड़ी भाण है, सिर्फ इस करके रुक गया यो हाथ। तू बोलण के लाग रही है? तन्नै जोश में आके न उस घर का भी नाश कर दिया, इसका भी कर दिया। मेरे पै हाथ ठुआ के इनकी नजरां में गलत साबित कर दिया। कौन है या? जै मानै तो तेरी भाण ए है। अरे तेरी भाण नै तो तेरे, अरे यो वो ही होगा जिस खातर उड़ै तू मेरे छड़े मारण लाग रही थी। तेरे बाप के स्यामी बोली थी, मेरे स्यामी बोली थी। आज तन्नै यो ही दुश्मन लागे है। अरे इसी तीसी तो मेरी भी हो रही, गलत तो मैं भी हूं। तन्नै दो बात कही, रांदी है। यो जोश में होश खोण तै सर्वनाश हो जाएगा एक दिन, इस घर का, उस घर का, फेर के मिल जाएगा? बस फराटा, तू हमें गलत कोनी लागदी। तेरे बोल है ना, अर एकदम फैसले ले तू। तेरा गुस्सा है, यो नाश करा रहा है। अर तू गलत सै भी कोनी, कोई ऐब कोनी तेरे में। हमनै बेरा है, दिल की साफ है तू। इस गुस्सा नै काबू करणा सीख ले बेटी, ना तो एक दिन घर का नाश करवा देगा यो। अर तू खुद सोच के देख, देवर कै हाथ लगा दिया इसा अपणा आदमी कै, तन्नै थप्पड़ कोनी मारा था इसकै? के कसूर कर रखा था बेबे इसनै? अर फेर तू घरां जा जा के सफाई लगावै। गलती होगी मेरे तै, मन्नै माफ कर दो। कोई बात नहीं बेटा। चौधरी साहब, मैं भी अपणी गलती की माफी मांगूं। अक बिना कुछ सोचे समझे थारे सिर के ऊपर चढ़ गया आके। मैं तो न्यू कहूँ, शांति तै रहो बस, किम्मे कोनी लड़ाइयां में। बाबू, मन्नै माफ कर दे। आज पाछै मैं इसी कोई भी गलती कोनी करूँ। सब सोच समझ के करूँगी अर ना कदे छो ठाऊँ। जो तम कहोगे ना मैं करूँगी। मेरे तै गलती होगी। कोई ना बेटी, तन्नै अपणी गलती का एहसास हो गया, यो ही बहुत सै। बस तू अपणे घर नै अर अपणे परिवार नै संभाल कर रख, इनकी सेवा कर, इसे मेरी बड़ाई सै। हाँ बाबू, मन्नै माफ कर दे। करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम रह जाएगा। राम राम जी। दोस्तों, आज हमने के दिखा है, देखो भाई, रिश्ते नाते ये आपस में जुड़ रहे हैं। जो छोटा भाई हो है ना, बड़ा भाई उस खातर के कोनी करदा। अर भाई जितना कुंवारा हो है, इतना वो भाभियां नै भी जान तै प्यारा लागे है। सच्चाई है या। और जिस तरह है उसका ब्याह हो गया है, तो गुंजन ने दिखा है इसमें भाई, उसकी थोड़ी तारीफ क्या कर दी। अर भाई कहा करें, जिसका ब्याह हो ना, उसकी कहा करें, भैया तो बहुत सुथरी आगी, चाहे उसनै मन राखण खातर कहो, लेकिन लुगाइयां कै इस बात की जलत हो जाए है। अर न्यू कोनी सोचदे, थारी छोटी भाण है, कोई बात कोनी। उसे बात पे, छोटी छोटी बात पे लुगाई आपस में लड़न लग जाएंगी और घर सारा पाटण लग जाएगा। और एक बात और भाई, जो जोश में आणा है एकदम बात सुण दी है, जिस तरह इस नाटक में गुंजन ने करके दिखाया है, घर नै गई, उड़ै जोश में आ गई, घर कै गैल बिगाड़ ली, आड़ै छोटी मोटी बात हुई, जोश में आंदी बिगाड़ दी। तो भाई गुस्से नै कंट्रोल करो, डांटो, इससे कारण घर पाटा है। तो भाई जो हमने इसमें दिखाया है, हम समझ गए होगे। जय हरियाणा, जय भारत।